सके जे जे आपल्याला ठावे ते इतराशी सांगावे, शाने करण सोडावे सकळ जन। हाव। जे भगवान आपण बुद्धी दिये, हा, वतरा आपण बोलेवाळ छा। अरे वा। अन अतरा बोलतानी, हा, आपण चालू विषय सुरुवात करेवाळ छा। हा। कोणी काई? सर्व संतांशी नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाचे कृपाने हे घर मज दिसूनी। कोणी काई? ओर कृपा छ आणि चराचर वास करेवाळी आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवाभायान वंदन करतानी तपस्वी रामराव महाराज आणि वीरेश्वर सिंग महाराज आणि सेना कोटी कोटी प्रणाम करतानी मार चालू विषय सुरुवात करू छू। गुरुवर ब्रह्मा, गुरुवर विष्णु, गुरुवर देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै गुरुवे नमो नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो राजा सुपात्र। दयाटवी नामा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार गुरु सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ महाराज की जय। पापी न मारवाळी भगतेन तारेवाळी, गाडे दाग दमा भजने म बलावो। पापी न मारवाळी भगतेन तारेवाळी, गाडे दाग दमा भजने म बलावो। ए बाबे न मारवाळी भगतेन तारे, ए आडे दाग दमा भजने म बलावो। पापी न मारवाळी भगतेन तारेवाळी, याडी जगदंबा भजने मा बलावो। हे माता, तोन बलायेर गरज का छ? आज एक महिनाती हे करंजाळा नगरी सेवा कर रे छिया। हे नगरीन हारो भरो रखा। कोणी काई? हम देख रे छा जगेर माई। बारक्या सो कार्य वेरो कोनी। देखो काई खेळ छ। वजेज हमार महान महान कवी आमेले छ। गुरुवर्य प्रकाश महाराज जी। वसेज भिका महाराज। गणेश महाराज। गणेश महाराज वाघजाळी गवाव। हा, अन बाई। महाराज तो महान कवी आमेले। हा। जल्दी अंगार चेतावा केरेच, पण आप चेतेन मा बद्दे किया, काई, काई। हा, हा। लुड़ा लेना है, बल्ले बल्ले धबेड़ी। हा। हमार अंताबाई भी आवगीच कचा। उ कसे नातरी डाटी माई भी है बिचारी। मावे नवारे आणे वाले नजारे, हे आणे जगा जमाने बलाओ। मावे नवारे आणे वाले नजारे, हे आणे जगा जमाने बलाओ। हमार भुजंग महाराज करंजाळा ये जांभळी तांडा ये समती 11 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद। खूब आपण आज जे कार्यक्रम छ, असो कार्यक्रम कतीच कोनी विये, असो मन अंदाजो लागस। म्हणजे रूपरेषा पर्यंत ओळखूचू म। कोनी काई? महान महान कवी आमेले साथ। आछे आछे विचार वतायवाळ छ। कोनी काई? हिंगलाजे मा बेटी माता आदत माया तारी। तुळजापुरे मा आई मा सासुरेन मारी। पापेन मारवाळे भगतेन तारेवाळे, याडे दगा दबा बदले मा बलाओ। पापेन मारवाळे भगतेन तारेवाळे, याडे दगा दबा बदले मा बलाओ। हिंगलाजे मा बेटी मा देवता महिषासुरेन मारे। जब जब धरन की होती हानी, ते महामुनि रे। कोनी काई? करताण हे माता, इतना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर। कोनी काई? हो गई संतन की कृपा। अब तक नहीं ढला रे। संतेर कृपा छ। कोनी काई? अनंत कोटि रूप रे धारो धारो। भक्तु करण आए माता अजब माया धारी। भज बाबे नवारे वाले भगते नजारे वाले आड़े जगदम्बा बजाड़े बाबा लावो। ए बाबे नवारे वाले भगते नजारे वाले आड़े जगदम्बा बजाड़े बाबा लावो। अनंत कोटि रूप धारी, अनेक भुजा धारी। भक्तु करण आए माता अजब शक्ति धारी। पद पापे नवारे वाले भगते नजारे, हे आड़े जगदम्बा बजाड़े बाबा लावो। पापे नवारे। सिंह पर हुई सवारी, हाथ में खप्पर धारी। हे रक्त बीज होती माता जन सवारी। पछ पापे नवारे वाले भगते नजारे वाले। बाबे नवारे वाले भगते नजारे वाले। जगदम्बा हे बाबा लावो। आओ। पहले नमो माता, दूजा गौरी गणेश, तीसरे नमो शारदा सती, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? ए भगवान, तारो अंत लागे वाळो छेनी। लागे नी, लागे नी। पेली ओळीर माई तारो नाम गारे छा। कोनी काई? संत तो के के चार वेद छो शास्त्र 18 पुराणेम तारो नाम छ गणनायका। पेले पाने छ रे। कोनी काई? हाँ। हे गणनायका। तारो अंत लागे नी। लागे छेनी। छो शास्त्र 18। चार वेद छो शास्त्र 18 किए मुख पाठ। जब तक सच्ची गुरु कुली की याद नहीं तो बड़े बड़े भाट। आपणेन याद चाये। तो गणनायकेन हाक मारे धाक। पेली ओळी माई नाम तारो गाव रे गण्या, अनंत पुराणे। पेली ओळी माई नाम तारो गाव रे गण्या, नाम गाव बोध पुराणे। आओ, पेली ओळी माई नाम तारो गाव रे गण्या, गण्या पोथी पुराणे मा। पाणी मत पीर तू आ। मोटे मोटे साये आवगे जेती पाणी पीरो। हाँ। चमक मत तू। हाँ। भिकानी देख मेलो छूं, वावडा के वाग्यानी देख मेलो छूं। हाँ, बराबर। प्रकाश तो आपणे जिल्लेरो छ। वाह। पेली ओळी माई नाम तारो गाव रे गण्या, गण्या बोध पुराणे। पेली ओळी माई नाम तारो गाव रे गण्या, गण्या बोध पुराणे। आहो, पेली ओळी माई नाम तारो गाव रे गण्या। तारो नाम शे पोथीम छ, पुराणेम छ, भजनेम छ, पेलो तारे नामे सवाई आधार छेनी आधार। निर्गुणा जी रे निरंकारी। कळजुधर हाथ दोरी। तारे नामे निवेदन करो रे गण्या, गण्या बोध पुराणे। पेली ओळी माई नाम तारो गाव रे गण्या, गण्या बोध पुराणे। आओ। निर्गुण निरंकारी छी तू। तारो आकार लागे वाळो छेनी प्रभु। लागे नी। करताणी तोन हाक मारा हाक। अरे। ऋषि मुनि कर तारो यारा। बेटो मेरे शेरे रो मारो बेबा। आज पछलो तारे रे गण्या, गण्या बोल। पेली ओळी माई नाम तारो गाव रे। मुनी जपी तपी योगी लोक। हा। तार नामेती जय घोष कररे छ। हा। करताणी हम तोन हाक माराचा हाक। अरे। तारे वीणा लेनी रे बाला। हर घडी गावा तारो रामा। तारे वीणा दोरी हालेनी रे गणिया, गणिया बोधी बोरारे। पेले वण माय नाम तारो गाव रे। गणिया बोधी बोरारे। आओ। करताणी इतना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर। बाहर चला। हो गई संतन की कृपा तो। ए सेवा भाया, आज आजो। हा, करण ये भजने पर शिवाजी दिगंबर मुळे, ये भाऊ सामती करंजाळे करेवर सामती 51 रुपया, शेषराव जैसा जाधव, ये भाऊ सामती 51 रुपया, प्रकाश जैसा जाधव, ये भाऊ सामती 51 रुपया, काशीराम बंशी राठोड, ये भाऊ सामती 51 रुपया, सचिन प्रकाश चव्हाण, ये भाऊ सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। तो ए सेवा भाया, हमारे समाजेमा मराठी कीर्तने में एक रामकृष्ण हरी जर लगा दिने तो वो पर रात भरो भजन कर लिए। अन हमारेम तो आसो कुणसो काळ धरजगो छे सेवा भाया। आप काई कम तपन छ काई, ई फेरी सदे गदेती जाय। हा। पछ देखला हात। हा, बरं। आप तो सोई सोईती काढन चले गे साहब, कतरा कान मरोड़िये न काई काई करिये। हा, हा। केर केर पेटेम कतरा गाळ भरो साहब, काई मालम आपण। हा, हा। एर सारू सेवा भाया, एर सारू तोन हाक माराचा। आणि जल्दी आजो, आणि हमार समाजेम जो बिगड़ बागड़ येरो छ। सरळ वाटेन लगा। एन वाटेन लगा, वाटेन। लगा। करताणी वो सेवा भायान हाक मारा, हाक। अरे। हे सेवा भाया आजो, आणि हमार समाजे मारे का काळ काढन फेक, काळ काढन। फेक। गणेश गुरु मा सेवालाल, गुरु रवे करे हलाल, कना करे छी गुरु ना लाल। तू तो अवघड केगो सेना भुलाना बाबेगो, तारो आधार खुटेगो सेवालाल। कना ए जी गुरु मा सेवालाल, कना ए जी गुरु मा सेवालाल। ओ, ए सेवा भाया, आर तू कनाई छी। हमार देशेर माई, हमारे समाजेम आसो काळ धरस रोजगार। कनाई जी गुरु मा सेवालाल, गुरु रवे करे हलाल, कना करे छी गुरु ना लाल बा। तू तो अवघड केगो सेना भुलाना बाबे, तारो आधार खुटेगो सेवालाल। कना ए जी गुरु मा सेवालाल, कना ए जी गुरु मा सेवालाल। बाप बेटारी खोज, म तो देखूं दूरो राज। बाप बेटा एक जागा पिए लागा दारू, ज्यादा ज्यादा नशा वेगी एकमेकेन मारू। छेनी मर्यादा रे वीरा, कना ए जी गुरु मा सेवालाल, कना ए जी गुरु मा सेवालाल, कना ए जी गुरु मा सेवालाल। तू तो अवघड केगो सेना भुलाना बाबेगो, तारो आधार खुटेगो सेवालाल। कना ए जी गुरु मा सेवालाल, कना ए जी गुरु मा सेवालाल। ओ, ए सेवा भाया, बाप बेटा एक जाग पिए लाग दारू, ज्यादा नशा वेगी। तो एकमेकेन मारू। हमार सामू तो छ बाई एवढी कोनी हुई। हा, हा। कोनी काई? आसो खेळ वेगो छ खेळ। वेगो छ। कोनी काई? आसो खेळ वेगो छ खेळ। वेगो छ। बाप बेटा एक जागा पिए लागा दारू। हे ज्यादा नशा वेगी एकमेकेन मारू। छेनी माना मर्यादा रे ना, कना ए जी गुरु मा सेवालाल, गुरु रवे करे हलाल, कना करे जी गुरु ना लाल। मारा लढाई गाडी रो आवाज, कना जे गोरू माथे वाला, कना करे जे गोरू। ये आऊं डरा के गोसे ना भूला ना बाते, तारो आधार गुना गोसे वाला, कना जे गोरू माथे वाला। हो, हो, हो। सासू बोडी घरे माई चाल आडी तेडी, घरे माई आव तसा पुरे घरेम फैलच। देख रे जा हम सासू बोडी। हा, ये भजने बदल अनिल गणेश राठोड, पाझर रेवाळो, ये सामती 101 रुपया। अर्जुन पवार, पाझर, ये सामती 101 रुपया। धन्यवाद। करताणी केर छ, मारी याडियो, सासू बोडी कशी रेन चाय? कशी वागेन चाय? सासून बोडी बेटी वाटणू, अन बोडीन जको सासू याडी वाटणू। याडी वाटणू। वसो कत रेरी छ? प्रेम रखाडो। एकमेकेती चोरीती खावो छो। हा, चालेच महाराज। टाइम कमी, सब सब चालेच महाराज। धर्मा राठोड, इनूर सामती 101 रुपया सप्रेम भेट आवच। हा, हमार संजय प्रल्हाद चव्हाण, जांभळी तांडा, इनूर सामती छ काई? 101 रुपया, धन्यवाद। बाप रे। हा, हा। हे ना, ए जी गोरू माथे वाला, गोरू रे हाला। तू तो आऊं घरा के गोसे ना बुला दबा दे गो तारो आधार गुडा गोसे वाला। कना ए जी गोरू माथे वाला गो। हो, हो, हो। चमको मा। यश महाराजन देख मेलो छूं। खतम चमको मा। सुरुवात सही खाली। चाले। बाकी डायरी नुज रेगिस मार्कन सिलके माई। हा। बकळ दनेर अभ्यास कररो छूं, मैं भी करपटा काढे साहेब। वा रे वा। हाव रे। उ बारक्या सोबत छ। छ, छ, उ भी छ, आवा। चेंडू बचन डिग्री आज वदन पाजरे माई। तार लार उच्च मारो। तू तो केरो इज भूलगो। हा। माई जर जर बळरो सोच नाही ती मारे। कत्ता भरणो। कत्ता वेणू। म तो केरो तो कंजाळा वाळे 400-500 देणू न मार नंबर लगाणू, पण पोच फोन मारे। हा। अरे मारो जमाई रे, मारो कतरा रे, मो पर भसरो। हा। काई करिये मन क्या? वा रे, वा रे। अतरा बाटी घालाचा कतरेन, पण घरेरोच कतरा आपणेन भसरो। हा। हे ना, जी गोरू माथे वाला। तमार समोर, तमार तळमस्तक मेलताणी, आता म पुन्हा इराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, शिवाजी मुळे, हे भाऊ।